सारया नै एक और नए ब्लॉग में। तो स्वागत करूँ भाई थारा। तो भाई आज सुबह सुबह मन्नै कपड़े धो दिए थे, इब न्यू कहोगे सारी हाण कपड़े धोण के दिखाए जा। देखो भाई, डेली जो मेरा काम सै वो ही मैं आप लोगों के साथ शेयर करूँ हूँ। तो सुबह सुबह का टाइम था और मन्नै चला दी थी मशीन, कपड़े सारे धो के नै अर ऊपर ले आई थी, एक बार मैं लेके आ गई थी अर धो के नै अर सुखा दिए हैं। अर बच्चे अर बच्चों के पापा सोण लाग रहे थे। मन्नै न्यू सोचा भाई ना तो इब्बे रोटी बनाणी और ना किते खेत क्यार में बाहर भीतर किते जाणा, तो पहले हानी मखा कपड़े धोण का काम कर द्यूँ। एक फेर न्यू है भाई बादल सादल से हो रहे थे, फेर मखा यो काम भी करणा जरूरी है। फेर मन्नै सिलाई का भी मखा दिन में हो ज्यागा, फेर इब मखा टाइम सै अर इन कपड़्यां नै धो के नै सुखा दे। अर घर का जो है काम हो नी, वे तीन इसे काम हो हैं जो पहल्यां काम कर ले नी, न्यू समझ ल्यो भाई सारा काम निमट ग्या। तो सबसे पहला काम है यो रोटियां का ही। तो सबसे पहल्यां रोटी बण जाएगी, रोटी खा लेंगे, बर्तन साफ हो जाएंगे। और दूसरा है भाई, घर में बर्तन नी जूठे रहणे दिखणे चाहिए। वे बर्तन न्यू पड़े रहेंगे जूठे हैं, तो न्यू लागेगा भाई घर में कोई काम नी कर रख्या। एक है भाई झाड़ू, झाड़ू सवेरे उठदे झाड़ू लाग जा नी तो न्यू समझ ल्यो भाई साफ सफाई होई पीछे घर का पूरा काम बण रह्या है। मतलब तीन काम हो गए ये, एक तो झाड़ू, एक रोटी बनाणा और एक बर्तन का। तो ये तीन काम इसे है, सबतै पहल्यां ये काम कर ल्योगे नी तो सारा घर में मतलब ये न्यूए दिखेगा अक हाँ काम बण रह्या है सारे घर का। तो भाई है नी दोपहर के 12:30, 1 का टाइम हो रह्या है और 1 नी 2 बज रहे हैं। तो मैं ऊपर आ गई थी, गेल गेल मेरे छोरा आ ग्या था। मन्नै 12:30 बजे छोरे तै न्यू कही थी, मखा रे मोहित चा बणा ल्या। तो यो न्यू बोल्या, मम्मी थोड़ी देर में ल्याऊँगा। तो भाई मैं थोड़ी देर सो गई थी और उसके बाद फेर जाग आई मन्नै 2 बजे। तो 2 बजे ऊपर आ गई थी, फेर गेल गेल यो आ ग्या, न्यू बोल्या, मम्मी मैं बणाऊँ ला चा। तो मखा भाई तू पहल्यां क्यां तै नी बणा के देई? बोल्या, मम्मी तू सो गई थी, ज्यां तै नी बणाई मन्नै। छोरा तो चा बणाण लाग ग्या था, फेर मन्नै सारे कपड़े उतार के रख दिए थे। और इब मैं करूँ हूँ भाई न्हाणे की तैयारी, क्योंकि मन्नै इब सूट सिलाई करणा, थोड़ी हरकत सी खुल जाएगी, इस वजह तै न्हाऊँगी पहल्यां मैं। भीतर कोन घाल सकै था इसनै चा नै? ना चप्पल पहर रह्या, ना सर पै किमे घालै चा, आराम तै बैठ के घाल ले इसमें रसोई में, है नी? भरी दोपहरी में खड़्या होके चा बणा घाल के। एक गिलास उरै ल्या भीतर, मेरी चा तो धर दे भीतर। बता, ज्यादा है थोड़ी। ढक के धर दे मेरी, बहुत घणी चा बणाई है तन्नै। तो मन्नै है नी इसकै मोहित नै तई थोड़ा गिलास में अलग तै दूध दिया था घाल के नै, मखा भाई यो तू अपणी चा में घाल लिए। तो इसनै के कर्या, सारी चा में मिला दिया इसनै दूध। तो चा पी पै के न्हा के नै और लागी थी भाई सिलाई करण नै। तो आज यो एक सूट है, यो है नी मन्नै कंप्लीट कर दिया है। तो यह सलवार के जो मोरी पोंचे कह दिया करें नी, तो मैं बणाण लाग रही थी। तो ये भी देखो कंप्लीट हो गए हैं। तो यो इसका है नी एक बेल्ट रह रही है जोड़नी और यो सलवार के जुकर बीच का टाका रह रहा है, वो रह रहा है जोड़ना। तो जी ये तो हो गई है कंप्लीट, इसमें 5-7 मिनट लागेगी, हो जाएगा कंप्लीट। तो यो सूट है और इसमें तो दिखै है संतरी, वैसे यो रेड कलर का है, मतलब लाल सूट है यो। तो यो अलग सा एक उसमें दिख रह्या है कैमरे में। तो भाई ये कंप्लीट कर दिए हैं मन्नै। और ये बज गए थे 6, और 6 बजे के बाद फेर मन्नै एक घूंट चाय बणा ली, ज़्यादा नी है, एक एक घूंट बणाई है। अर बेरा नी क्यों दिमाग खराब हो रह्या है चा पी पी के नै, इतनी चा पीण लागी बहुत घणी। तो भाई इब चा पी के नै अर फेर करूँगी शाम के खाणे की तैयारी। तो आज शाम नै बणाऊँ भाई आलू प्याज काट के नै और मैं बणाऊँगी दाल, दाल चौल बणाऊँगी। तो मैं दिखाए नी थे मन्नै। तो वे छोरा सामान लेके आया था, 150 से 200 रुपया का सामान आज, थोड़ा हा सामान आया है। तो मिर्च वगैरह मंगाई, प्याज, टमाटर, दाल, चौल और एक हरी मूंग की दाल मंगाई थी, मूंग मिश्री की दाल मंगाई। मतलब 200 रुपये तो लगाए आया था। तो प्याज और टमाटर काट लियो हूँ और फेर दाल छौंक दूँगी। और ये टाइम आ गया है भाई अगले दिन सुबह सुबह। तो जी सुबह सुबह का टाइम है और मैं लागी थी झाड़ू काढणे और काल है नी सुबेरे काढी कोन थी झाड़ू भाई, काल है नी वार होगी थी। तो आज मैं जल्दी लाग गई थी, मखा अभी ना तो हवा चाल रही और ना कुछ मतलब और काम था, तो मैंने सोचा पहले ये काम कर लूँ, पहले निमटा लूँ, झाड़ू का एक काम निमटा लूँ भाई। इब नू है भाई, बच्चे तो बड़े हो रहे हैं, जो छोटे बच्चे होते तो शायद अड़ंगा वगैरह कुछ खिंडा विंडा हो जाता। बच्चे बड़े होने के बाद अड़ंग बड़ंग कुछ खिंडता नहीं घर में जुकर। हाँ, तो वे भी झाड़ू निकाल दी थी। कल तो आंधी आवा थी, हवा बहुत ज़्यादा तेज हो रही थी, इस वजह तै नहीं काढ़न पाई थी। आज मैंने सोचा पहले यो एक काम निमटा दूँ हूँ और फिर कुछ एक बाहर जाना था भाई। बाहर ये है कि जो मेरी बेबे है उसकी ड्रेसिंग वगैरह करवा के ल्याणी थी, तो जल्दी ये काम निमटा के न और फिर जाना था। इस वजह तै सारा काम फटाफट निमटा के न और जाऊँगी फिर मेडिकल में। तो यो फर्ज जो है भाई बड़ी बाहणा का कि भाई छोटी बाहण की देखभाल करे जावे, एक जुकर साथ सै, यानी के थोड़ी सी दूर पे सै उसका भी घर है, तो इस वजह तै मैं भी जाऊँ हूँ, आऊँ हूँ। जब वो होया था नी, उसका बेबी होया था, जब भी गई थी, 4-5 दिन आना जाना इधर उधर, इधर उधर तो हो गया था। तो आज है नी 10 दिन हो गए थे, तो ऑपरेशन होया था नी उसका, जुकर वे टाके वगैरह है, तो वे आज वो हो जाएंगे उसके, मतलब चेक करवा के आने हैं, कटवा के आने टाके बोल्या करे जो। तो जी उनकी ड्रेसिंग वगैरह, दवाई वगैरह लगवानी है और एक बेबी है उसको दिखा के ल्याणा है, ठीक है या ना है। तो उधर से बेबे आ जाएगी, बच्चे आ जाएगी, हाँ, तो उसका पति आ जाएगा, तो इधर से मैं चली जाऊँगी और मेरी बेबे का जीजा चला जाएगा, मेरे साथ है। तो हम दोनों जने जाएंगे हस्बैंड वाइफ, तो उधर से वे आ जाएंगे भाई, तो देख के आते हैं कैसे हैं वे। तो सब ठीक ठाक नॉर्मल सही है, और एक उसकी दवाई वगैरह दे दी है, अब भाई सब ठीक ठाक है। और थोड़ा हाँ बेबी का थोड़ा सा पीलिए की शिकायत बताई है कि भाई पीलिए की शिकायत है। वैसे न्यू कहा करें भाई बाहर बच्चा आने के बाद है नी पीलिया हो जाया करे है, और भी ना 20 दिन रहा करे है, उसके बाद सब ठीक हो जाया करे है। और दवाई वगैरह थी, जो थी बेबी की थी और जो मेरी बेबे है उसकी थी। तो जी उनने दवाई पानी दवा के न और मैं आ गई थी घरां, वे अपने घरां चले गए। और आने के बाद है नी मन्ने बज गए थे भाई 12:30। आके न फिर मैंने बर्तन मांजे है और जो झाड़ू है, पोचा है, वो सब करया है। तो ये सारा निमटा निमटू के न और फिर इब आई हूँ भाई सिलाई के काम करण लागी हूँ। इब फिलहाल लागी भी नहीं हूँ। तो जी मशीन माशीन एकदम साफ सफाई करके न इसकी फिर लगती हूँ। आज इस सूट की करूँगी सिलाई। जो यो कौन सा कहा करे है कलर है, मैंने तो बेरा नहीं कौन सा कलर है ये। तो जी इसकी कटिंग करके रख ली थी उस दिन, जो दो सूटा की कटिंग करी थी। तो जी इस सूट की सिलाई करनी है आज मैंने। तो पहले मैं गिट्टी भरवाऊँगी और फिर करते हैं जी सिलाई। Hanging on, walking tall. तो अभी रील की जो गिट्टी हो है, वा मतलब जो सिट्टल आली बॉबिन हुआ करे, उसमें तागे भरवा के न फिर सिलाई का काम शुरू करूँगी भाई। तो एक जना बुला के न और ये भरवाई है ताग्या की, तो मैं अकेली भरूँगी नी तो कई बार लाग जाएगी। तो इस वजह तै ये नी फिर मैंने इस पर मोहित पर भरवा ली है। तो भरवा के न फिर करती हूँ जी सिलाई का काम शुरू। ओए होए, ओए होए, अभी इसको पोटी लगी है। और इसने नू नी बेरा था भाई, कैमरा लाग रहा है, तो नू बोला, "मम्मी, गलती होगी।" तो यो लाग रहा था अड़े किमे किमे भोंकण ने, तो नू बोल्या कि मम्मी, तन्ने बताई नी, अक अड़े कैमरा लगा रख्या है, मन्ने शर्म आ है। तो बोल्या, "मम्मी, सॉरी, सॉरी, सॉरी।" तो फिर मिलते हैं एक और नए ब्लॉग में, तब तक के लिए बाय, खुश रहे, बाय।